बीच एगो ऐसन गाना आइल बा जौना के गर्मी के मौसम में आग लगावे वाला गाना ये कहली कि ऐसन गाना आवेला जौन की आगे लगावत रही हरदम ट्रेंडिंग में रही। तो चली जानल जाई का गाना बा, कैसन ही गाना बा जौन की गर्मी के मौसम में और ही आग लगावत आई। तो सबसे पहले रउआ सबके हम चली लो बता दी गानवा के बोल का बा। तो गानवा के बोल बा हा के दिही बेना। अब बहुत ही लाजवाब ही हमी के ट्रेंडिंग स्टार के सॉन्ग है। इनका तो हर एक दिन कई ऐसा सॉन्ग बा जौन की ट्रेनिंग में रहेला और इस सॉन्ग भी ट्रेनिंग कर रहा बा। चलिए वीडियो के ज़्यादा लंबा ना कर वीडियो के जाना जाए वीडियो में का इस सॉन्ग में बोलले बना और ये गानावा कितना हिट बा। गानावा में खेसारी भैया का कहता न तो कहता न कि तो गोरे देहिया भिजावत पसेना गोरी अब हाँ के देही बेना हमार छेना गोरी। गोरी देखिया भिजावत पसेना गोरी अब हक देही बेना हमर छेना गोरी। तो जौन खेसारी भैया को वाई पारी का कहतारी कि देखा ना हमार जवानी जरता टोटल आ ले ले आवा राजा एगो पेपसी के बोतल। गाइस तो फिर हमी के भाभी जी का कहतारी खेसारी भैया से कि खीरा दल जीरा के सेवन बा बेसी फेल भइल पंखा या फेल भइल एसी। गाइस तो भाभी जी के इतना डिमांड सुनला के बाद हमी के खेसारी भैया का कहता ना कि पैसा नहीं के पाले अभी बाटे परेशानी अब पी लाला मटका के टटका बा पानी अरे ठंडाई जवानी। अरे पैसा नहीं के पाले अभी बाटे परेशानी पी लाला मटका के टटका। खेसारी भैया की बात सुनला के बाद हमी के भाभी जी गुस्सा में का कहतारी कि अपने तो बाजारी में खुलल बा होटल। तो खेसारी भैया कहता ना कि तार मौसा के ह फिर भाभी जी का भाभी जी कहतारी कि नीमक का पानी संगे नींबू के चूसी काम नहीं करे सब भावना के भूसी। भैया का कहता खेसारी भैया कहता ना कि हो जाई पाला पाला दोनों तरफ अल्लाह ना है रगड़ ले आइल बानी बरफ ही तरफ हो जाई पाला पाला यहाँ दोनों तरफ ले आइल हमी के भाभी जी का भाभी जी कहता कि किसना खेसारी कुछ जात नहीं के घटत। तो खेसारी भैया कहता ना कि कुल्फी खइबू। गाइस तो जौन गाना बना गर्मी में एकदम आग लगावे गाना लेके आयल बना हमी के ट्रेनिंग स्टार खेसारी ला लिया तो एकदम से हल्का मचावे वाला गाना बा। इनका गाना हर एक दिन कई सारा ऐसा गाना बा जौन की हर एक दिन ट्रेनिंग में रहेला। इहो गाना ट्रेंड कर रहा बा। ये वीडियो अच्छा लागल है तो वीडियो के लाइक कर लो आ कमेंट कर लो आ ज़्यादा से ज़्यादा शेयर कर लो आ चैनल के सब्सक्राइब कर लो।